ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। नमस्कार बंधुगण आपण मानक आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज भिडियो में जानिबा आगामी 3 दिन आपणकर किपरि कटिबो, केउ प्रकार आगामी 3 दिन को आपण प्लानिंग करिवे से सब विषय रे आमे आज भिडियो रे पूरा विस्तार पूर्वक भाबे जानिबा। तेणु भिडियो को लास्ट पर्यंत निहाती देखंतु। मने रखंतु निजको भावनात्मक रूप से सबुबेले मजबूत करी रखंतु। एहा द्वारा आपण आपणकर गतिविधि को बहुत बढ़िया रूप से गोटे स्थिति रे नहीं पहुंची पारिबे। विद्यार्थी तथा युववर्ग निजर मनोबल आउ आत्मविश्वास को बनैकी रखंतु। कौनसी प्रतिस्पर्धा संबंधित क्षेत्र में सफलता मिलिबार पूरा संभावना रही। अतिरिक्त कार्यभार कारणरू आपणक व्यक्तिगत कार्य रे रोकावट मध्य आसी पारे। सेथिपाई व्यवस्थित दिनचर्या रखंतु। ए समय रे पिलांको सह निजर टाइम को स्पेंड करंतु तथा निजर समस्या को सुलझेबारे योगदान दियंतु। अटके थिबा पैसा को सावधान सह सुलझेबे। बिजनेस कार्य पूरा हेबा कारणरू प्रोब्लेम मध्य आसी पारे। ता सहित कोनोसी अनुभवी बा राजनीति व्यक्ति को सहाय्य नेबा आपणको पई फायदामान रहइबो। ता सहित ए समय रे कोनोसी प्रोब्लेम आसीबा कारणरू कोनोसी फ्रेंड्स को परामर्श आपणको पई बहुत भलो रहइबो। वैवाहिक संबंध मधुरपूर्ण रहइबो। लव पार्टनर को सह संबंध रे घनिष्ठता बढ़िबो। स्वास्थ्य रे अलस्वामी कारणरू अलस्वामी बा थकापुणा आपणको अनुभव होई पारे। ता सहित अधिक आराम नेबार ए दिन रे आवश्यकता रही। कौनसी परिश्रम को आपण बहुत सरल सह हासिल करेंगे। से भूल ए दिन रे आदौ भी आपण करंतु नहीं। मानसिक आकस्मिक सुख शांति मध्य अनुभव हेबो। पिला माने निजर पाठपढ़ा प्रति एकाग्र चित्त रहिबे। दिनर उत्तरार्धरे ग्रहर स्थिति किछि एपरि बनुछि कि नकारात्मक परिस्थिति रे किछि एपरि भूल करंतुनी, नहले परे आपनको बड़ प्रोब्लेम फेस करबा पई पड़ी पारे। ता सहित जदि कहिबा चिंता रे आपण प्रयास करबा पई ट्राई करंतु। कोनोसी कारणर उचित इन्फॉर्मेशन न मिलबा कारणरू कोनोसी बड़ धरणर ऑर्डर आपणको हातरू जाई पारे। किछि लोक आपणको फोर्स करबा पई चेष्टा करिवे। अन्य कथारे न आसी निज निर्णय को सर्वोपरि रखंतु। ता सहित आपण आपणकर अधिकार को व्यवहार करंतु। जीवन साथींकर परामर्श सहयोग आपणको पई लाभकारी सिद्ध हेबो। युव वर्गंकर ए प्रकार स्थिति जदि कहिबा आपणको पई बहुत भलो रहइबो। दिन आपणकर बहुत बढ़िया रूप से चलिबो। कहार चिंता बा प्रेरणा कारणरू आपणको विशेष उद्देश्य पूरण हेबार संभावना बनुछि। मानसिक शांति और खुशी आपणको मिलिबो। घरे कौनसी स्थिति पई विवाह प्रस्ताव मध्य आसी पारे। ता सहित आपणकर स्वभाव रे सरलता बनैकी रखंतु। केबे केबे आपणकर अहं भाव अन्य द्वारा किछि भूल कार्य मध्य होई पारे। ता सहित कौनसी महत्वपूर्ण कथबार्ता करिबा समय रे अपशब्दर प्रयोग आदौ करंतु नहीं। एहा द्वारा आपणकर मानहानि होई पारे। व्यावसायिक गतिविधि रे उचित परिणाम मिलिबो। ता सहित शेयर संबंधित बिजनेस रे आपणको ए दिन रे फायदा मिलिबो। चाकरी पेशा लोकों को निज इच्छा अनुसार कौनसी बड़ धरणर ऑर्डर मिली पारे। घरे सुख शांतिपूर्ण माहौल रहिबो तथा आपसिक सामंजस्य मध्य बहुत भलो रहिबो। किंतु प्रेम संबंध रे स्थिति आपणकर परिवर्तन नहीं आसुची। पूर्व किछि समय रु चली आसुतुबा द्विविधार समाधान हेबा कारणरू आपणको खुशी मिलिबो। आपण आपणको निज कारण द्वारा कौनसी स्थिति को बदलै परिबे। आर्थिक तथा आध्यात्मिक गति रे निजर आस्था ध्यान रखिबा कारणरू आपणकर व्यक्तित्वर अवधि रे निखार आसीबो। ता सहित आपण आपणको कार्य रे रोक लगैबार अछि, नचेत आपणको प्रोब्लेम आसे उद्धार देइथिबा पैसा फेरिबा पई बहुत मुश्किल रहिबो। जदि कहिबा बहुत बड़ धरणर प्रोब्लेम आगो को आसुची। युवा वर्ग निज कामयाबी पाइबा चक्कर रे कौनसी भूल धरणर जिनिस रे मुंड पसंतु नहीं। व्यावसायिक गतिविधि मन मुताबक हेबो। ता सहित जदि कहिबा कार्य प्रणाली रे परिवर्तन आसीबो। आत्मविश्वास बनैकी रखंतु। किछि लोक प्रतिस्पर्धा कारणरू आपणको पई मुश्किल आनी पारंती। सेथिपई सचेतन रहिबार अति आवश्यकता रही। पारिवारिक व्यवस्था बहुत बढ़िया रखिबा पई बाहर व्यक्तिंकर हस्तक्षेप परिवार रे आदौ भी करिबा पई दियंतु नहीं। सुस्थ बनिबा पई आयुर्वेदिक जिनिसर अधिकरू अधिक आपण सेवन करंतु। ता सहित जदि कहिबा तो आपण निजर योग्यता उपरे विश्वास रखंतु तथा कौनसी भी सहायता उपरे विश्वास करंतु नहीं। जदि विशेष भाव में कहिबा एहा द्वारा आपणको बहुत भल परिणाम प्राप्त हेबो। आपणकर भल परिणाम और दिनचर्या आपणको व्यक्तित्व रे आसीबो और परिवर्तन नहीं आसीबो।
ଗ୍ରହଙ୍କର ସ୍ଥିତି କିଛି ଏପରି ରହିଛି ବିନା କାରଣରେ ଆପଣ ଟେନସନ୍ ବା ଚିନ୍ତାରେ ରହିବେ। ଏ ସମୟରେ କାହା ଉପରେ ଆଦୌ ବି ଭରସା କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଠିକ୍ ହେବନି। ଅନ୍ୟର ପରାମର୍ଶ ଆପଣଙ୍କୁ ଭ୍ରମିତ କରିପାରେ। ଠିକ୍ ହେବ କି ନିଜକୁ ବେଷ୍ଟ ରଖିବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। କୌଣସି ପ୍ରକାରର ବ୍ୟବସାୟିକ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା ପୂର୍ବରୁ ସମୟ ଅନୁକୂଳ ରହିବ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କୁ ଘାଟା ହୋଇପାରେ। ଏହା ସହିତ ସାଝେଦାରୀ ସମ୍ବନ୍ଧିତ ବ୍ୟବସାୟରେ ନିଜର ପାର୍ଟନରଙ୍କ ସହ ପାରଦର୍ଶିତା ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଆପୋଷିକ ସାମଞ୍ଜସ୍ୟରେ ସୁଧାର ଆସିବ। ତା ସହିତ ଆପଣ ସେସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ନିଜର କାମ କରିବା ଗତିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବେ। ଅଧିକାରୀ ବର୍ଗ ବା ବରିଷ୍ଠ ସଦସ୍ୟଙ୍କର ଅନୁଭବ ଓ ମାର୍ଗଦର୍ଶନକୁ ଆପଣ ନିଜର ଜୀବନ ଶୈଳୀରେ ଆପଣେଇବା କାରଣରୁ କୌଣସି ସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କୁ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତା ସହିତ ଆପଣ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଆପଣଙ୍କର ବିଚାରଧାରାରେ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ଯୁବା ବର୍ଗ ବ୍ୟର୍ଥ ମଉଜ ମଜଲିସରେ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଲାଭ ପାଇବା ପାଇଁ ଜୀବନରେ ପରିପକ୍ୱତା ପାଇବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହା ସହିତ ସନ୍ତାନଙ୍କର କୌଣସି ଗତିବିଧି ଆପଣଙ୍କର ସମ୍ମାନକୁ ଠେସ୍ ପହଞ୍ଚାଇପାରେ। ବିଜନେସରେ ପରିଶ୍ରମ ମୁତାବକ ଲାଭ ମିଳିବ। ତା ସହିତ ଇନକମ୍ ପୂର୍ବଠାରୁ ଅଧିକ ରହିବ। କିନ୍ତୁ କୌଣସି ବି ବ୍ୟବସାୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା ପୂର୍ବରୁ ଭାବି ଚିନ୍ତି କରିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ନିଜ କାମରେ ଅଧିକ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ପତି ପତ୍ନୀ ସମ୍ବନ୍ଧକୁ ମଧୁର ବନେଇକି ରଖିବେ। ଆପୋଷିକ ତାଳମେଳ ରହିବା ବହୁତ ଭଲ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରହିବ। କୌଣସି ବିଶେଷ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହୋଇ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଦିନଚର୍ଯ୍ୟାରେ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ତଥା କିଛି କାର୍ଯ୍ୟକୁ କରିବାରେ ଆପଣଙ୍କର ଧ୍ୟାନ ମଧ୍ୟ କେନ୍ଦ୍ରିତ ହେବ। ଆପଣ ଏମିତି କିଛି ନିର୍ଣ୍ଣୟ ନିଅନ୍ତୁନି ଯାହାଦ୍ୱାରା ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ ହେବ। କୌଣସି ସମ୍ବେଦନଶୀଳ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ହସ୍ତକ୍ଷେପ କାରଣରୁ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ବହୁତ ବାଧା ଆସିବ। କେବେ କେବେ ଆପଣଙ୍କର ରାଗ ଆଉ ଜିଦ୍ ଏସବୁ ଆପଣଙ୍କର ପାରିବାରିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଇପାରେ। ସକାରାତ୍ମକ ବନେଇ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ ଆମେ କହିବା, ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ, କାରଣ କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ ଆପଣଙ୍କ ଉପସ୍ଥିତି ଆଉ ଫୋକସ୍ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ବ୍ୟବସାୟରେ ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମର ଫଳ ମିଳିବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କୁ କାମର ଅଧିକତା ରହିବ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା, ପାରିବାରିକ ସଦସ୍ୟଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିଗତ ଦିନଚର୍ଯ୍ୟାରେ ରୋକଠୋକ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଅନ୍ୟ ଗତିବିଧି ସହିତ ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ସଜାଗ ରଖନ୍ତୁ। ଦିନର ଆରମ୍ଭରୁ ହିଁ କୌଣସି ଶୁଭ ସମାଚାର ମିଳିବା କାରଣରୁ ଦିନ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। କୌଣସି ଭଲ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବା ଦ୍ୱାରା ଯଦି କହିବା, କାମ କାର୍ଯ୍ୟ ତଥା ପାରିବାରିକ ଜିମ୍ମେଦାରୀ ଭିତରେ ତାଳମେଳ ବନେଇକି ଆପଣ ରଖିବେ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା, କିଛି ଜିନିଷ ବନେଇବାରେ ଆପଣ ସଫଳ ରହିବେ। ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧି କାରଣରୁ ଯଦି ଆପଣ ଯୋଗ୍ୟତା ଆଉ ପରିଶ୍ରମ ଦ୍ୱାରା ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିକୁ ବନେଇକି ରଖିବେ। ମାର୍କେଟିଂ ସମ୍ବନ୍ଧିତ ଗତିବିଧି ଉପରେ ଅଧିକ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଲାଭଦାୟକ ସ୍ଥିତି ବନିବ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ଆପଣଙ୍କର କାମରେ ଆସିବ। ସେଥିପାଇଁ ଯଦି କହିବା, ଯେଉଁ କାମ ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରୟାସ କରୁଥିଲେ ଏବେ ସେହି ସବୁ ସମ୍ବନ୍ଧିତ ଖୁସି ଖବର ଆପଣଙ୍କୁ ମିଳିପାରେ। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଉପରେ ଆଶା ରଖିବା ଠାରୁ ଆପଣ ନିଜର ଯୋଗ୍ୟତା ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ମନୋବଳ ବଢ଼ିବ। ପ୍ରପର୍ଟି ସମ୍ବନ୍ଧିତ ମାମଲାରେ କୌଣସି ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଆସିପାରେ। କୌଣସି ପ୍ରକାରର ଉଧାର ସମ୍ବନ୍ଧିତ ନେଣଦେଣ ଏ ସମୟରେ କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ବଡ଼ ମୁସ୍କିଲ ହେବ। ଯୁବା ବର୍ଗ ଫାଲତୁ କଥାରେ ଧ୍ୟାନ ନ ଦେଇ ନିଜ କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ମତଲବ ରଖନ୍ତୁ। ବ୍ୟବସାୟରେ ଯଦି କହିବା, ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆସିପାରେ, ତେଣୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଅନ୍ୟ କଥାରେ ଆଦୌ ମୁଣ୍ଡ ପୁରାନ୍ତୁନି। ନିଜ କଥା ଉପରେ ନିଜେ ଫୋକସ୍ ରଖିବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। ନିଜ ଜୀବନରେ ଖୁସି ବନେଇ ରଖିବା ପାଇଁ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶନିଦେବ ବୋଲି ଅବଶ୍ୟ ଲେଖି ଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।